एक 60-70 बरसां रो आदमी, बंधोणी आदमी, बरसाळे रे टाइम माथे हळोतिये री आप खेत में हळ खड़े बळदियो हां। जको नशो पतो उतरियोड़ो जको बळदों री ठा को पड़े, कठे उगण जावे, आथण जावे, ओंटा टोंटा हळाव काढे। अगे टाइम रजवाड़े टाइम हळोतिये री एक टाइम होती, राजा प्रजा ने देखणे वास्ते आवता चक्कर लगावण ने। राजा साहब निकलिया पहाड़े करे, ई ना दीठो, ओंटा टोंटा हळ खड़े, माथो यूं नी वे, नीची धूण में तू जाओ। राजा मन में जाण्यो के ए कुंवारो रह्यो, घर रो परणायो कोनी, हमें बूढ़ो हूँ पड़्यो खपे हूँ हळ में। क्योंकि परणायो हो तो घणा छोकरा हो तो ये 17 बर री अवस्था में हळ नहीं खड़नो पड़तो। राजा पहाड़ कर निकलतो ई नो हेलो कीनो के डोकरा चूको। का डोकरे पाछो राजा साहब ने कह्यो के चूकण वालो चूको, दो मारिया तीर ने एक मारियो तुको। राजा मन में जाण्यो के एक केड़ो उत्तर, चूकण वालो चूको, दो मारिया तीर ने एक मारियो तुको। राजा रो बात पास ही लागी गयो। पाछा आया रजवाड़े में, भेळा आता हो थोनिया भगोनिया, उन पूछ्यो के थारे पो खेत में गया था, डोकरो दीठो हळ खड़तो? तो के हाँ। उन मैं पूछ्यो के डोकरा चूको, जण डोकरे पाछो कह्यो के चूकण वालो चूको, दो मारिया तीर ने एक मारियो तुको, ईरो उत्तर की हो, की अर्थ हो सके? का कामदार काम करता के साहब, उत्तर तो मैं कहता की मारे को ही लागो। राजा के थारे ही को लागो, थे तनखा कांई लियो? महीने महीने तनखा उठाओ, कहीं पड़्या धान रो पापो काटो। अन थाने ई बात रो उत्तर नहीं मालूम। पारे आओ पाछा दूटी मार जणा ई रो उत्तर ले आया के। नहीं तो थाने हेंगो नहीं सस्पेंड कर दे के बीजा जोशे को कामदार को। थाने तो ही उत्तर नहीं आवे जण थे काम राखी। इयां जाणे री भली वी गिरे। और नौकर छुट्टी करे हंजारा घरे गया, घरे भेळा होई बैठा 8-10 जणा। विचार करे के मोरिया मोटी केड़ी गिरे हुई है, हमें ई रो उत्तर तो आपणो हाथ वो में हुजे कोन के की है, कोई किताब में को लिखेड़ो। एक कोई नौकर बूझियो तो बोलियो के हमें बेहण्या मतलब कहीं कोनी, रात काली करो ही, अपनो तो ई रो उत्तर आवे कोनी। हाकले राजा साहब रावळे और दिन नौ पुकाट से, तो की करो? बूढ़िये हुए नौकर कह्यो के मारे एक दिमाग में बात थारे ही लागती हो तो की करोगे? एक डोकरे घरे हालो। डोकरे घरे हालो, डोकरे ने पूछो, ओ जो तो दे भी कौन को आवे है। रात रा 12-1 बजोड़ी है, वो 10-एक जणा भेळा हुड़ा गया वो डोकरे घरे। डोकरो बंधोणी आदमी, सूतो लाई आवे ने बंधोणी नो रात रो छेड़ो ने बने नाग नो छेड़ो बराबर है। हेलो कीनो इयो के डोकरा आडो खोल का डोकरे मैं हुते हुते कह्यो, कौन है के रात रो के तंग करे? तो मैं तो के राजा साहब रा के नौकर हूँ के। काऊ कहे राजा साहब रा नौकर हो तो के मैं की पैसा मांगो, क्यों तंग करो के मने हुतड़े? हूँ बंधोणी आदमी। इयो कहे बापड़ा पैसा बीजा को मांगो नहीं, कोई अर्जेंट काम पड़ियो को जको। आडो खोलो, काम है तो। और डोकरो उठ्यो, आडो खोलियो। कह्यो, बोलो कामदारो, रात रात ई टाइम म्हारे घरे कोकर आया? कोकर की अब की पड़ी भागड़ी, काढो तो ए टाइम है। वो की? वे की के मैं ओ दीठो तावड़े राजा साहब ने आया था के थोरे खेत में थे वो हळ खड़ता था। राजा साहब पूछ्यो थोने के डोकरा चूको, थो पाछो कह्यो के चूकण वालो चूको, दो मारिया तीर ने एक मारियो तुको। ईरो उत्तर की है? ईरो उत्तर बताओ मनो ने, राजा साहब हाकले मनो नौकरियां काट दे है। डोकरे कह्यो कि ईरो उत्तर कोई मार्ग में पड़्यो की? ई ऊंग में खोटी करो, घरे जाओ थारे। नौकरो कह्यो, हाथ जोड़ी बापड़ा, भली विचार उत्तर दे मनो ई रो। आगले रावळे मोरो नों काट दे, मोरे पेट माथे लात लागे। कोकर करे, भली विचार उत्तर दे। डोकरे कह्यो, उत्तर ई रो लेणो ही हुवे तो थारे घरे के बोरी है खोंड आली? तो हाँ। तो जा खोंड आली बोरी भर ल्याओ के मोरो। बोरी भरिया पइया आवे तो के ई रो उत्तर दियो। वे कोमदारों भेळा होय विचार कीनो के पइया तो मोटी हाकले भले कमा, रावळे में हांस कूट करे, पण नौकरी हाँ जावां जणा मुड़गो मारो हुवे। तो मैं जावां के पइया ल्यावां बात मारे। कई डोकरे कह्यो के बेगा आया फुर्ती हो। ऊंग आई मनो, बेर उठो को, मारे कोई अड़ा होवे को। यो कोई आडो मत दे, मैं हणो घड़ी पाछा आवां जाए हाथ हाथ। घरे आया कोमदार, बोरी आगड़ी भरी, पइया भरे, बेग धोबा के माथे बता नोखो, आधी रही बड़ी उधर को बतावे। बोरी भर पइया ल्याया, ल्याए डोकरे ने हेलो कीनो के डोकरा, के में घातो पइया? डोकरे कह्यो, आगे की मिट्टी रा बर्तन होता, साडिया पड़्या था बलोणे वाला। डोकरे कह्यो, साडिया पड़्या बे भर दियो के। बे साडिया भरिया, लारे थोड़ा बोरी रे खूणे में बच गया। के बा थोड़ा लारे पइया बच्या के पाछा ले जाओ। डोकरे कहे, थारे बाप रो बंट है के पाछा ले जाओ। हाँ, गुड्डे एक बुड़को पड़्यो, एक, हाँ, भर दे। मिट्टी रो एक बुड़को नौकर एक बर्तन आवतो थे। तीन ठा भरा दिया। हमें डोकरा कहे, थाने सही सही के उत्तर द्यो, तो हमें सही द्यो, उनके बोरी भरिया पइया दीना हो। डोकरे कह्यो के ई रो उत्तर यो है के राजा साहब मने पूछ्यो के डोकरा सूको। राजा साहब रे मन में की थी भाई, सूको की भाई, हूँ कुंवारो रह्यो भाई। राजा साहब यूं करे ना, मने पूछ्यो तो भाई डोकरा सूको। हाँ। मैं पाछो कह्यो के सूकण वालो सूको, दो मारिया तीर ने एक मारियो तुक्को, के हूँ के कुंवारो कोन के। दो मारिया तीर, दो तीर की मारिया के दो बियां कीना के, एक पेल कीनो जणो औलाद हुई कोन, जणो बेरो भले के बियां कीनो। तो ही औलाद कोई जण के दो मारिया तीर, दो बियां कीना, एक मारियो तुक्को, तुक्के रो मतलब की एक भले कोई घरोणो के नातो ल्यायो। लुगाई तीन भेळे कीने, पण सूको कोण मालक भगवान जको औलाद को दीनी अजी। तीन लुगाई भेळे कीने, नी मोने तो पैर जो डाल होते लेण आई। यो तो रहा हूँ। कोमदार कह रे, भली पइया गमा दिया, बोरी भरिया। बात तो हपाई, होरी जती, होरी की अपन तो उकलती कोन, अपने लिए तो एक तरह भाकर। घरे आया, मूंगड़ी होरी आई, सूता। हाकले दिन को गया रावळे में। रावळे में जाओ तो राजा साहब नो तो ठा तो बात रो। हेलो कीनो, कोमदार ये नेड़ा और कालो की बात रो उत्तर दियो। कोमदार को की उत्तर दे के मामूली बात है, पसे कह दे। राजा साहब के मामूली वो बने को करी हुई रो उत्तर दियो। अन यूं कह्यो राजा साहब, बात यूं है के थो कह्यो तू इनके डोकरा सूको, थोरे मन में आती भाई कुंवारो रह्यो। थो यूं करीबन पूछ्यो तो उए कह्यो दो मारिया तीर, एक मारियो तुको। दो तीर की बे बियां कीना, एक तुको नातो ले, तीन लुगाई भेळे कीने, सूकण वालो सूको कोण के मालक सूको, सूको औलाद को दीने, बात रही। राजा मन में जोण्यो के हो नो रात रा जाई डोकरे मिलिया, अभी इयां नती उकली को। तावड़े राजा साहब एकला ही निकलिया, बीजू कने भेळा लिया कोनी। हागे खेत में गया, डोकरो हागे हंसा भलिया खड़्या बड़ी ओंटा टोटा। राजा साहब जाए डोकरा ने पूछ्यो, कह्यो रे डोकरा सूको? डोकरे कहे, सूकण वालो सूको, बे भरिया साडिया ने एक भरियो भुरको, मैं मारो काम जमा लीनो, हाथ बड़ी रुके, सूकण वाला सूको। वीडियो पसंद आवे, लाइक, शेयर, कमेंट करिया, फॉलो करिया, यूट्यूब में जोता आओ, चैनल ने सब्सक्राइब करिया।